संगवारी हो, ये दे जो देखत हो सुआ चौक हरे दुर्ग के। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मितान A to Z YouTube channel. संगवारी हो, आज के वीडियो ऐसे है कि मैं अभी जात हूँ राजनांदगांव। तो मैं भिलाई से निकलहूँ राजनांदगांव जाए बर। अभी समय होत हे 9 बज के 5 मिनट। तो संगवारी हो, हमन चलथन भिलाई से राजनांदगांव। अभी जो नवा गीत आए हे कनिहा म करधन करके, जो काफी सुपर डुपर हिट गीत हे ये हा, और काफी चलत हे ये गीत हा। ये गीत ल गाए हे सुनील सोनी, शिवानी जंघेल, तो दोनों झन के आवाज में काफी पसंद करे जात हे। तो हमन ह शिवानी जंघेल से मिले बर जात हन राजनांदगांव। बने रहो हमर ये वीडियो में। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर करो चैनल ला। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। तो निकलथन भिलाई से राजनांदगांव जाए बर। तो संगवारी हो, अब देर न करते हुए सीधा हमन हमर गाड़ी में, ये है मोर गाड़ी स्प्लेंडर NX जी, यही में ही मैं हा जो है आना जाना करथों अपन। संगवारी हो, मैं अभी निकल चुके हूँ अपन भिलाई से राजनांदगांव जाए बर। देख सकते हो जेसीबी चलत है। ये जो है नन्नी रोड हरे भिलाई के, और नन्नी रोड से होते हुए मैं राजनांदगांव जाए बर निकले हूँ। यदि बात करन रास्ता के, तो मैं हा सेक्टर एरिया तरफ से होते हुए पुलगांव के रास्ता राजनांदगांव जाहूँ। ये यहाँ पावर हाउस के मार्केट के तरफ से अपन जा सकथन। ये है ओवर ब्रिज है। तो देख सकते हो कितना मस्त रोड है। ये जो है रोड देखत हो आप मन हा, भिलाई के सेंट्रल एवेन्यू सेक्टर एरिया तरफ के रास्ता हरे। बहुत ही बढ़िया मौसम है, सुहाना मौसम है। बिहनिया के बेरा है, 9 बजत हे अभी, लगभग 9:30 के आसपास। और क्या मौसम है, आप मन कितना देख सकत हो, आजू बाजू में पेड़ पौधा, हरा भरा सुंदर नज़ारा, वाह क्या कहना है। संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ आप मन ला कैसे लगत हे ये जो नज़ारा है। एला देखे के बाद आप मन ला का चीज़ के याद आथे, कहाँ दृश्य याद आत होही और कैसे लगत हे ये जो नज़ारा आप मन ला देखत हो, मनमोहक जो सुंदरता है, हरा भरा। अभी कुछ दिन पहले शायद बारिश होए रहिस, तेकर सेती अब देख सकत हो कितना मस्त हरा भरा मौसम हो चुके हे। और सुहाना मौसम में कहीं जाबे सफर में तो मज़ा आ जाथे संगवारी हो। और सफर में जब ऐसने ठंडा ठंडा माहौल, बढ़िया, ना ठंडी ना गर्मी, ऐसे कुछ रथे तो ओकर तो बात ही कुछ अउ अलग रथे। ज़्यादा ठंडा में कपकपी लगथे, ज़्यादा गर्मी में एकदम गर्मी लगत ऐसे होथे। लेकिन मौसम जब नॉर्मल रहिथे, ना ठंडी ना गर्मी, तब तो बात ही कुछ अउ रहिथे संगवारी हो। ये दे मस्त बढ़िया सुंदरता, प्रकृति के जितना जो ऐसे नज़ारा देखबे, खूबसूरती मन ला मोह लेथे संगवारी हो। ये अम्बेडकर चौक हरे भिलाई के। हमन ला सीधा जाना है और सीधा जाते जाते जो है हमन ह सेक्टर 9 जो है वहाँ से लेफ्ट लेबो, पंडित जवाहरलाल नेहरू हॉस्पिटल है ना, वहाँ से हमन ला जाना है लेफ्ट साइड। संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, मैं दुर्ग जाए बर निकले हूँ और ये जो रोड देखत हो आप मन ह, ये रोड से जो है हमन ह दुर्ग जा सकथन। पुलगांव वाला रोड हरे हा, मतलब पुलगांव के तरफ से हमन जा सकथन। दुर्ग शहर की दूरी 1 किलोमीटर लिखे हे और राजनांदगांव 31, नागपुर 235 किलोमीटर। नागपुर जो है 235 किलोमीटर, देख सकते हो। ये जो ओवरब्रिज आप मन ला नजर आत हे, ये नवा बने हे, तो बढ़िया मस्त लगत हवे ओवरब्रिज नवा बने हे। और नवा नवा रोड में तो अउ का कहना, गाड़ी घोड़ा चलावे तो मस्त, आजू बाजू में लाइट लगे हुए हैं, देख सकत हो आप मन। 31 किलोमीटर राजनांदगांव, ज़्यादा दूर नहीं है, पास में। संगवारी हो, ये जो देखत हो सुआ चौक हरे दुर्ग के, ये देख सकते हो यहाँ पोटिया, पुलगांव, कमल वाटिका, नगर निगम कार्यालय, गौरव पथ ऐसे लिखे हैं। ये पोटिया चौक से हमन एक तरफ जाबो। दाऊ श्री वासुदेव चंद्राकर कामधेनु विश्वविद्यालय दुर्ग, ये हरे, जहाँ आप लोग देख सकते हो। ये संगवारी हो, मोर मोर ख्याल से ये रोड भी बनत हे, देख सकत हो आप मन ह। और आजकल जेती जात हन, तेती ज्यादातर देखथों मैं तो रोड के काम ह चलत हे, बनत हे। रोड बनत रथे, वो समय थोड़ा आवागमन में थोड़ा प्रभावित होथे, लेकिन बने के बाद जो है बढ़िया लगथे। तो थोड़ा कष्ट झेले के बाद जो है बढ़िया सुख के प्राप्ति होथे, किथे तइसने आय। अभी बनत हे रोड ह, अब देखो कब तक कंप्लीट होथे। हमन धीरे धीरे जात हन, ज़्यादा स्पीड से नहीं चलाओं मैं, काबर मोला ज़्यादा आए नहीं स्पीड चलाए ला। हाँ, ये देख सकत हो अपोलो कॉलेज, ये अपोलो कॉलेज है अंजोरा। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। संगवारी हो, हमारे मन के वीडियो अच्छा लगथे तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देना, प्लीज रिक्वेस्ट है आप लोग से। अभी हमन आ चुके हैं राजनांदगांव के मेन हाईवे रोड में, और ये हाईवे रोड है राजनांदगांव। देख सकते हो यहाँ लिखे है धुलिया 755 किलोमीटर। धुलिया मोर ख्याल से अब कहाँ है नहीं पता, लेकिन धुलिया के जो दूरी है 755 किलोमीटर दिखात हे। ये हाईवे रोड है राजनांदगांव के, अब यहाँ से ज़्यादा दूर नहीं है, पास में है। संगवारी हो, थोड़ा मैं, हाँ, मोर गाड़ी की स्पीड ला देख सकते हो आप मन ह। संगवारी हो, मोर गाड़ी की स्पीड ला देख सकते हो आप मन ह। 40 से ज़्यादा नहीं रहा है मोर गाड़ी की स्पीड ह। मैं, हाँ, 40 और ज़्यादा ज़्यादा हो जाही तो 50 के ही स्पीड रहिथे, ओखर ले ज़्यादा मैं स्पीड नहीं चलाऊँ, मोर आदत नहीं है। सामने पेट्रोल पंप है, वैसे पेट्रोल डलाए के जरूरत नहीं है हमला, काबर कि हमार गाड़ी में पहली से पेट्रोल है। देख सकते हो हाईवे रोड के नज़ारा, राजनांदगांव जाए बर हमन निकलथन ते वही रोड हरे। और अभी लगभग 10:15 हो चुके हैं, मैं एकदम धीरे धीरे आत हूँ, रुकत रुकत, एखर सेती मोला जाए में देरी हो गए है। प्रगति फैमिली रेस्टोरेंट, ये देख सकते हो संगवारी हो, मैं अपन पूरा मुंह कान ला बांधे हूँ और अभी हमन ह राजनांदगांव जाए बर निकल चुके हैं। ये देख सकते हो राजू भाई, जय जोहार कर दे। जय जोहार भैया। तो संगवारी हो, हमन अपन जो सोचत रहे हमन राजनांदगांव जाबो इसी के काफ़ी दिन से, तो अब हमार जो ये पूरा होवत हे और हमन आप मन ला मिलवाबो कलाकार से, तो बने रहो हमार ये वीडियो में। संगवारी हो, हमन नांदगांव आ चुके हैं। अब ये देख सकत हो ओवरब्रिज, आप मन ला नजर आत होही, हमन ओवरब्रिज के नीचे नीचे जात हन। आदर्श कृषि उपज मंडी समिति राजनांदगांव छत्तीसगढ़ धान मंडी। खनिया म करधन गीत के गायिका के घर में, और ये देख सकत हो, ये हरे उंखर घर, ये हरे शिवानी जंघेल जी के घर, ये देख सकत हो आप मन ह। ये हरे उंखर मन के ये घर हरे राजनांदगांव में, राजनांदगांव में रहिथे ओमन ह। अब ये हरे उंखर घर और हमर बीच में हवे, तो मिलाथन आप मन ला। अभी जो गीत सुनत हो आप मन ह, कनिहा म करधन गीत के जो गीत, नवा गीत अभी आए हे, काफ़ी चलत हे हमर बीच में, वो गीत के गायिका हे शिवानी जंघेल जी हे। मैम, का कहू आप मन ह? नमस्ते। ये जो गीत ला मया दुलार देथे छत्तीसगढ़ के हमर दर्शक मन ह, ओमन ला आप मन काय कहू? आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो आप मन ये गीत ला अतेक प्यार देथो, अतेक दुलार देथो, और आगे भी ये गीत ला आप खूब सराहू और हमर नवा नवा जो प्रोजेक्ट आही, तहू ला खूब आशीर्वाद, खूब मया, खूब दुलार दो। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में शिवानी जंघेल जी, उंखर मन के गीत ला हमन सुनत हन, उंखर घर के छोटे से ब्लॉग वीडियो बनाए हों मैं ह, आप मन ला दिखाए हों। अउ तो संगवारी हो, हमर ये पूरा इंटरव्यू ला आप मन ह मोर मितान चैनल के यूट्यूब में देखहू, तो जरूर सब्सक्राइब कर लूहू मोर मितान के यूट्यूब चैनल ला। मया दुलार बनाए रखहू। जय जोहार, जय।